श्याम का आती, तो सारे कोई बांदरो रहतो। वो बांदरो भी लोमड़ी ने पूछे, भाई तू सुबह जावे और श्याम का आवे, तू जावे सिद्ध है? लोमड़ी कियो, मैं जाऊं राम रस पीऊं ने। कियो, मैं थारो भाई जी सो हूँ, और तू एकली एकली ओ राम रस पिए, मने ही ले चाल। कियो, ठीक है, दूजे दिन मैं आऊं तो तू ही म्हारे सागे चाली। अब दूजे दिन बा लोमड़ी आवे, फिर वो बांदरो भी लोमड़ी के सागे जावे। अब जंगल के मायने मोटो पीपली को पेड़ होए और बी पेड़ के ऊपर मोटो माखियां को छातो होए। बा लोमड़ी बी छाते के नीचे मुंडो फाड़ बैठ जावे। अब बी छाते में 1 घंटे एक टोपो रस है जो बी लोमड़ी के मुंडे में पड़े। बांदरो कई दार को देख्यो, कियो इयां तो बैठे कोनी। ओ तो 1 घंटे में एक टोपो रस है जको आपां के मुंडे में पड़े। ओ इयां राम रस पड़्यो तो आपां धापां कोनी, ओ तो सगळो सागे पियां जर होए। बांदरो लालच करियो, है बी पेड़ पर चढ़ियो, पेड़ पर चढ़ बी माखियां के छाते पर झापटो मारियो। माखियां थाने ठा कोई के साथ राखे कोनी। अब जी वो झापटो भरियो, माखियां बी बांदरे ने सुजार भैंसू हुजू कर दियो। बांदरो पेड़ पर छलांग मारी और गया क्या 33 हुयो। बा लोमड़ी लारे दौड़ी, कियो रे बीरा, बात काई है, भागे कियां है? तो बांदर कियो, भाई, के तो भाई थारो जीवे ही कोनी, है जे जीवे तो ओ राम रस कदे पीवे ही कोनी। तो वो राम रस पीवे सोरो कोनी।